बाहर गईल इतना आसान ना होला भैया। लोग समझेला कि शहर में कदम रखते ही किस्मत बदल जाला, बाकी असलियत कुछ और ही होला। जौन दिन घर से निकलनी माई के आंख लाल हो गई रहे। बाबूजी चुपचाप खड़ा रहलन, कुछ ना कहलन, बस ये कहलन, बेटा अपन ख्याल रखिया। वही दिन समझ में आ गई, बड़ भइल कोनो उम्र ना होला, एगो जिम्मेदारी होला।